ও দেখো স্যার গো কত বড় গুড়া সেন্টার যেমন হিলাইতেও পারি না দেখছানি কত বড় স্যার বহুত পিং হইব কোনো পিং হইব गिरमेट एगो तो गिरमेट দেখছনি তিনখানে হচ্ছে गिरमेट গো একটা খোল আর সাইডে দিয়ে পুরো পিং দেখছনি ওটা সব পিং হইব কাম করতে বহুত হার্ড হইব হার্ড बहुत हार्ड तले देखो सब गिरमिट लगानी साइडो साइडे घुराया देखे पूरा गिरमिट देखनी हारांगादार माल हारांगादार एक बार भितरे चमकल गिरमिट देखनी किला बहुत दामी गिरमिट भीतर निकल देखो কত বড় হইব এগুলোর ভিতরে সার লাগানি ছুটাইতেও তো বহুত হার্ড হইব রাহুল তো রাখতেও পারতো না ছুটাইতে রাহুলে ছুটাই দিব আর বাদে ফিনিশিং মারবো আমি সারের মতন সার হইবে কিন্তু বহুত তাগড়া সার ও আর गिरमिट থেকে বাড়াইছে দেখো ফিঙ্গর বাজার এগুলো ফিঙ্গর দ্বারা কাম করা যায় না किला पिंग सुनी बहुत पिंग बहुत तल साइड देखो तल बहुत भाला है और राहुल तर चार देखा साइन ओ देखो गिरमिट मारे ओ ओ ओ ओ फुआ के ये कर दिबो को मारा देख सुनी बांटाक मारे ओ हे काम करिया दिबो ओगुर शूटर और आगु शूटाइब ओगुर नाम मिल गया मिस्टर राहुल राहुल बड़ा मारसन तेरा जोर से बसते ओ फंदी देखो